जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं अच्छा हो। कब जौना चीज के इंतजार रहा इंतजार खत्म हो गईल। अब पवन सिंह यानी पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री के शेर बादशाह चाहे पावर हाउस पवन सिंह के एगो फोटो वायरल होता। जौना फोटो के हम लगा दिले बानी डिस्प्ले पर, देखत हो बोलो। ई फोटो ई गाना जौन शूट भइल बा, ई बॉलीवुड लेवल के गाना शूट भइल बा। आ ये गाना के जौन बा कि चर्चा बन गइल बा। आज सुबेरे एगो हम वीडियो बनैले रहनी है कि लापता पवन सिंह। ओमे बहुत सारा लोग के नाराजगी भी रहा जे भैया ऐसे वीडियो काहे बना दिला। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के अभी कब गाना आई, कब शो होई, कब फिल्म शूट होता, कौन अपडेट ना रहा। इससे फैंस जौन बा कि मैसेज फोन सारा चीज़ से आदमी पूछत रहेला सब लोग। तो जब वो चीज़ रिस्पांस ना मिलेला, जब मैनेजर के तरफ से, टीम के तरफ से, तो थोड़ा सा अजीब लगेला। ऐसे हम ये बात कैले रहनी है, आई जायज़ भी रहा। एक और बात बता दी कि अभी जो फोटो वायरल कल जाता, ई फोटो के गाना के शूटिंग जौन बा कि फाइनल हो गई बा। ई गाना रिलीज करे वाला बाड़े पावर स्टार पवन सिंह। एक और बात हम भैया रउआ सबके बताई कि पवन सिंह आज से 15 दिन पहले कह रहे इवेंट में कि पवन सिंह 15 गाना का ऑडियो वीडियो करके रख चुके हैं, जो बारी बारी से सुनने को मिलेगा। हमरा तो बुझाता है जे इहो जौन बा कि वही में के गानवा है, जौन गानवा सुने के मिली वही गानवा में से इहो एगो गानवा बा। काहे कि पवन सिंह गाना अब की पार अलग लेवल से कैले बड़े, अलग व्यू से कैले बड़े। काहे कि पवन सिंह के गाना गिनती ना करावे के रहेला। भोजपुरी इंडस्ट्री में गिनती नहीं कराना रहता है पवन सिंह को। पवन सिंह को हिट कराना रहता है, जनता में पसंद लाना रहता है। जो नहीं भाई ये गाना आया है तो लोग पसंद करेंगे, और लोग पसंद करबो करेला। भाई पवन सिंह के गाना आवे तो लोग एक तरफा सुनेला। पवन सिंह एक ऐसे कलाकार हैं जिनके एक तरफा लोग सुनते हैं। एक और बात बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में अगर कुछ अलग केहू करता तो ओकर नाम नीलकमल सिंह है। नीलकमल सिंह ए से है कि भाई ए बारा नीलकमल सिंह इतना अच्छा बेहतर वीडियो करते रहे। बेहतर सारा व्यवस्था सारा उनकर गाना के जौन ई बा बहुत अच्छा बा। सनी लियोन के साथे वो गाना एरल जौन गाना अभी तक ले ट्रेंड करता टी सीरीज से। तो भाई कहीं ना कहीं नीलकमल सिंह भी अपन एगो फैट बना ले बड़े भोजपुरी इंडस्ट्री में। आप भोजपुरी इंडस्ट्री में पवन सिंह होकर चाहे खेसारी लाल यादव होकर, ये दोनों जना के बीच में से निकल के बाजल बहुत मुश्किल बा। काहे कि हम बता दी कि 10 साल के अंतराल में, 10 साल के बीच में कोनो ऐसा कलाकार ना होकर जे ये दोनों जना के दाब के या बिना विवाद कैले बाजत होकर। अगर केहू बाजतो बा तो विवाद कैले बा, गंदा गाना गौले बा, ना तो विवादित, ना तो जतियाता, ऐसा ने कुछ गौले बा तबे केहू बाजल बा। ना तो पवन खेसारी के हवा में केहू टिकेला ना। अब पवन सिंह अगर नीलकमल सिंह अगर टिकल बड़े तो कहीं ना कहीं उनकर मेहनत बा। भोजपुरी में एगो अलग अपन अंदाज बा। ऐसे आज तक ले बंदा लाइव नहीं आता है। ये 6 महीना साल भर पर एक बार कबो लाइव आवेला। तो कहीं ना कहीं ये चीज़ देखे के मिलेला, सुने के मिलेला, बहुत अच्छा लगेला। आ पवन सिंह कहले भी रहे जो भोजपुरी में मेरे हिसाब से अगर कोई बड़ा करेगा तो 2 लड़का है। पहला का नाम है रितेश पांडे और दूसरा का नाम है नीलकमल सिंह। तो कहीं नहीं तो कहीं पवन सिंह पहले ही जान जाते हैं कि कौन कैसा करेगा। बाकी आप लोग का क्या विचार है कमेंट बॉक्स में अपना राय दे सकते हैं। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, क्योंकि जिसको ये बात पता नहीं है उसको पता चले कि भोजपुरी में अभी चल क्या रहा है, पवन सिंह कर क्या रहे हैं, तो कम से कम इस बात से पता चले। मिलते हैं अगले वीडियो में। चैनल को सब्सक्राइब कीजिए। नमस्कार।